साथ बहम हो गनी ने खाली खंजोरे ताश पीटा दिन रात खाली रा मिल जो आज भगवान के। का विनय सर चाचा का खोज ले चले था? इन्हें हमारे बेटवा के देखना है। काहे ला हो बड़ी गरम हो करके बोले थे चाचा? अरे का कहियो एगो बेटा से हम परेशान हो, जे खा के निकलतो घरे से तो हुलकी मारे न जीतो और कहाँ रहा है, 4 दिन से पढ़े भी जाते थे हो। Oh, no! आप कने खोजिए बहन, हमरा कुछ समझे में ना रहे, सगरो तो खोज ले लिए। महेशिया के घर में ना देखनी चाचा, होमे होता होमे तो ताश खेलत रात में। चल तो जरा होमो देख लिए। बोले वे जल्दी कोची दिया हूँ बहन, जो बाजियो खोज रहे थे तो उन्हें वही जो कानवा फुटानी जीत गनी तो बापा खोज लगलो। बोल ले बे तो लगा तोर बस में बसा लिया। चल बेगी दे 50 रुपया। अब जा बेटा तेल लग गलो लो 50 रुपया बड़ी उड़े थला। लेने बे अभी कब भागल जाते हो चूचा बाट। सबके पुंगी बजा दो पुंगी। Oh, no! अब ऐसे चुप रहने बहुत भाषण दे जीत गनी तो। हटने पे भोसड़ी कौन है बे यहाँ जहाँ पीछे। ई का होवे थे रे? अरे हम पढ़े लिखे के नहीं तू का करे छी तू यहाँ बैठ के से कहते ताश पिटा होता काहे पढ़े तू के नहीं? Oh, no! छोड़ दहा चाचा छोड़ दहा, अब सुधर जीते। का सुधर जीते बाबू तू ही बताई, एकरा हम नाम लिखे लिए 10,000 रुपया लगा करके और कहीं ध्यान से पढ़े न जाए, कभी 10 दिन ई स्कूल में जीतो, कभी 10 दिन वो स्कूल में जीतो, कभी कोचिंग में जीतो, कभी और इन्हें 4 दिन से तो बाबू जाइतो ना हो पढ़ू न। Oh, no! काहे काहे अरुण काहे बदमाशी करें रे, पढ़े काहे ना चाहिए? पढ़े के मनवा हो तो एक जगह पढ़ी न रे, 72 स्कूल काहे बदले? काहे ले बदले से हम ही जाना है बे, तोरा का पता हो का होलो बतेमी तब न। बहन जो कहीं कहीं लड़की ने पढ़थू और कहीं कहीं लड़की ने पढ़थू, इसीलिए दौड़ल चले।